जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त हमनी पढ़त रहनी जा क्लास 10th के भोजपुरी का क्लास 10th के भोजपुरी पढ़त रहनी जा और हम अपने सबन के 4 गो चैप्टर यानी कि 4 गो अध्याय जौन बा कंप्लीट करा चुकल बानी, सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव सब कुछ ठीक। तो अगर अपने नइखी पढ़ले तो ऐसे पहले जौन भी 4 गो चैप्टर बा ओके जाके प्ले लिस्ट में से जाके वहाँ से देख ली आ कंप्लीट कर ली सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव जितना भी प्रश्न आंसर बा। फिर आके अपने 5वां नंबर जौन चैप्टर बा ओकरा के कंप्लीट करे। चली 5वां नंबर जौन हमनी के चैप्टर बा उ का बा फतेह शाही। का फतेह शाही। ई फतेह शाही का ह तो कविता ह और यहाँ से क्वेश्चन पूछल गईल बा एग्जाम में अपने सबन के बोर्ड एग्जाम में कि फतेह शाही कौन विधा ह। फतेह शाही कौन विधा ह तो फतेह शाही कौन विधा ह कविता ह, याद रखें ठीक बा। अच्छा ई फतेह शाही जौन कविता बा एकर रचनाकार के बानी तो कुलदीप नारायण झप्पड़। अपने सबन के ऑप्शन में सिर्फ झप्पड़ भी दिखाई दे सकता, ठीक बा ना, सिर्फ झप्पड़। जैसे पूछल जाई कि फतेह शाही कविता के रचनाकार के बानी के रचनाकार के बानी तो का बताएं अपने साहब सबन झप्पड़, ठीक बा, झप्पड़ जी। या ऑप्शन में अपने के देखे के मिली कुलदीप नारायण, पूरा का पूरा नाम कुलदीप नारायण झप्पड़ या तो झप्पड़। तो ये बात के ध्यान में रखम जा, ठीक बा। तो हमनी देखल लेता इनसे पहले कुलदीप नारायण झप्पड़ जी के परिचय, ठीक बा, फिर हमनी प्रश्न आंसर के करब जा। देखिए कुलदीप नारायण झप्पड़ जी के जन्म उत्तर प्रदेश के बलिया जिला क लीलक्कर गांव का एगो बड़ गृहस्थ परिवार में भइल रहे। यानी कि यहाँ के जौन जन्म भई रहे कुलदीप नारायण झप्पड़ जी के कहाँ भई रहे। पहले का बात कि राज्य पूछल जाए तो उत्तर प्रदेश राज्य में यहाँ के जन्म भइल रहे, ठीक बा। वहाँ के कौन जिला में जन्म भई रहे तो बलिया जिला। याद रखें ई क्वेश्चन पूछल गईल बा कि कुलदीप नारायण झप्पड़ जी के जन्म कहाँ भई रहे तो बलिया जिला में, ठीक बा, कहाँ बलिया में के लीलकर गांव। कौन गांव के नाम कथी बा लीलकर गांव के नाम हो गई लीलकर गांव, ठीक बा ना, याद रखें के एगो बड़ गृहस्थ परिवार में भइल रहे। यानी कि यहाँ के जन्म जौन भई रहे वो भई रहे कहाँ गृहस्थ परिवार में, ठीक बा, याद रखें गृहस्थ परिवार में यानी खेती बाड़ी करे वाला जौन किसान बाटे उहाँ के घर भई रहे और बड़ किसान रहनी यहाँ के, ऐसन बात नहीं है, ठीक बा ना। देखिए आगे हमनी देखब जा तो उहाँ के गहन स्वाध्याय से साहित्य भाषा शास्त्र समाज संस्कृति के ज्ञान अर्जित कैली। वहाँ के अपन गहन अध्ययन से समाज शास्त्र संस्कृति के बारे में का कैनी ज्ञान अर्जित कैनी। वहाँ के कार्य क्षेत्र सारण प्रमंडल रहे। ई क्वेश्चन पूछल गईल बा कि कुलदीप नारायण झप्पड़ जी के कार्य क्षेत्र कहाँ रहे। कार्य क्षेत्र का रहे तो का बताएं अपने सबन सारण प्रमंडल वहाँ के कार्य क्षेत्र है। जहाँ वहाँ के कहाँ रही तो एक शिक्षक के रही, का रही शिक्षक, जहाँ वहाँ शिक्षक रही उ का रही तो वहाँ पर उ शिक्षक रही, याद रखें शिक्षक रही। वहाँ के आज़ादी का लड़ाई में भाग लिहली आ वृंदावन लाल दास राहुल सांस्कृतियान यादी के का प्रभाव से जनपदीय भाषा आंदोलन और किसान आंदोलन में सक्रिय भाग लेहनी। वहाँ के कौन कौन आंदोलन में भाग लेहनी केकरा प्रभाव से तो देखिए वृंदावन लाल दास के प्रभाव से और राहुल सांस्कृतियान के प्रभाव से वहाँ के प्रभावित होके जनपदीय भाषा आंदोलन में भाग लेनी के में जनपदीय भाषा आंदोलन में भाग लेनी। वहाँ के जनपदीय भाषा आंदोलन में आ किसान आंदोलन में वहाँ के, ठीक बा, का भाग लेनी सक्रिय रहनी। देखिए अपना कार्य क्षेत्र में माने वहाँ के जौन क्षेत्र रहे उस क्षेत्र में एरिया में
धूमधाम के वहाँ के शोध कैले, यानी कि वहाँ के अपना कार्य क्षेत्र में जो वहाँ का जौन एरिया रहे उनमें धूमधाम से अपना शोध कैनी। खास क के तुलसी जी के जीवन पर, वहाँ के तुलसी जी के जौन जीवन बा तुलसीदास जी के, तो तुलसीदास जी के जीवन पर वहाँ के शोध कैनी। ठीक बा, वहाँ के जीवन के बारे में वहाँ के बहुत कुछ जानने की कोशिश करनी, खोजनी, बतैनी। देखिए वहाँ के काम महत्वपूर्ण बा, वहाँ के काम माने जगदीश जौन बानी हमनी के कि कुलदीप नारायण झप्पड़ जी, तो यहाँ के काम जौन बानू बहुत महत्वपूर्ण बा। अभी याद रखी एगो तनी बात कि औरग दोहा 27 बात के बात आदि झप्पड़ जी के, यानी कि कुलदीप नारायण झप्पड़ जी के भोजपुरी में प्रकाशित किताब बाड़ी सन। कौन? तो ई वहाँ के प्रकाशित किताब चौन बा, नाम याद रखें, औघर दोहा 27, ई याद रखें, पूछल जाई अपने से एग्जाम में। बात के बात, ई 3 गो वहाँ के प्रसिद्ध बा, लोकप्रिय बा। ठीक बा, माने फेमस बाटे, याद रखें। ई 3 गो वहाँ के किताब जौन बा भोजपुरी के ई प्रकाशित बा और फेमस बाटे। तो आशा करत बानी कि यहाँ तक तो अपने सबन के समझ में आइल हुई। चलिए अब अपनी आगे बढ़त बानी सन, तो वस्तुनिष्ठ प्रश्न देखत आनी सन ई एक्सरसाइज के। देखिए कि कवि प्रथम क्रांतिकारी वीर केकरा के कहत बा। जौन कवि जी बानी यानी कि कुलदीप नारायण झप्पड़ जी, ई प्रथम क्रांतिकारी वीर केकरा कहले बानी। ठीक बा, तो फतेह शाही के प्रथम क्रांतिकारी वीर कहले बानी। याद रखी जितना भी हमें ऑब्जेक्टिव प्रश्न बा, ठीक बा, इस सभी के सभी VVI प्रश्न बा और अपने के बोर्ड एग्जाम में पूछल जा चुकल बा। ठीक बा, और 2026 बोर्ड एग्जाम में भी पूछल जाई, याद रखें अपने सबन। ठीक बा नो। अच्छा एक और बात, अगर अपने सबन बुक के पूरा बुक के ऑब्जेक्टिव प्रश्न और सब्जेक्टिव प्रश्न के प्रश्न आंसर PDF के रूप में आ प्लस में एक साथ में 2026 बोर्ड एग्जाम खातिर MVVI यानी कि मोस्ट इम्पोर्टेंट, ठीक बा, मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन अगर अपने चाहता नहीं सब्जेक्टिव के आ ऑब्जेक्टिव के, तो अपने सबन के बुक के भी और मोस्ट इम्पोर्टेंट जो सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव बाटे प्रश्न का भी ये पूरा PDF के रूप में 199 रुपया में कंप्लीट मिल जाए। ठीक बा, 199 रुपया में कंप्लीट अपने सबन के मिल जाए। तो अपने सबन के करे के का बा एकरा खातिर, तो 95 23 11 23 63 पर मैसेज करे के बा और वहाँ से कंप्लीट प्राप्त कर ले के बा। अपने सबन के उमें से जौन हम इम्पोर्टेंट प्रश्न आंसर अपने सबन के जौन देवे वाला बनी, उमें से ऐसा नहीं के कि अपने के बोर्ड एग्जाम में एको गो प्रश्न बाहर चल जाए। जितना भी प्रश्न पूछल जाई सारा का सारा वही में से पूछल जाई। हम अपने सबन के लगभग 20 से 25 गो सब्जेक्टिव क्वेश्चन बा, मात्र 20 से 25 गो, जौन की बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट बा, आ 200 ऑब्जेक्टिव प्रश्न बा, 200 ऑब्जेक्टिव प्रश्न। ऐसे बाहर कुछ ना जाई अपने के एग्जाम में। ठीक बा, तो चाहत बानी तो ये नंबर पर मैसेज करें और वहाँ से अपने के 199 रुपये में प्राप्त हो जाए। देखिए जौन दूसरा प्रश्न बा हमने के कि फतेह शाही अंग्रेजन से कितना दिन ले लड़ाई लड़ले। फतेह शाही अंग्रेजन से कितना दिन ले लड़ाई लड़ले, तो 23 बरिस ले वहाँ का लड़ाई लड़ले रहनी। कितना दिन बरिस ले? 23 बरिस। याद रखम क्वेश्चन पूछल गई बा, ये भी पहल का भी दूसर का भी। चलिए अब हमने के चौथा नंबर जौन प्रश्न बा, सॉरी तीसरा नंबर एक देखें जा। फतेह शाही कावना के राजा रहले। फतेह शाही कहवा के राजा रहले, यानी कि फतेह शाही जी कहाँ के राजा रहनी, तो यहाँ के हुस्सेपुर के राजा रहनी। हुस्सेपुर के राजा रहनी के फतेह शाही जी हुस्सेपुर के राजा रहनी। ठीक बा, चलिए चौथा नंबर हमने प्रश्न देखी जा। चौथा नंबर प्रश्न बा कि जमाल वध खंड काव्य केकर लिखल ह। ई जमाल वध जौन खंड काव्य बा ई केकर लिखल है, ई बात बतावे के बा, एग्जाम में पूछल गई बा प्रश्न। तो याद रखें हम कुलदीप नारायण झप्पड़ जी लिखले बने के, कुलदीप नारायण झप्पड़ जी कौन चीज, तो जमाल वध काव्य खंड
के लेखक बानी के कुलदीप नारायण झप्पर जी, यानी कि ऑप्शन बी अपने सबन के यहाँ से सही बा। देखी 5 नंबर जौन प्रश्न बा, ई प्रश्न के हमने देखब जा। कहता 5 नंबर प्रश्न कि फतेह शाही का कौना बात के चिंता सतावत रहे, कि जौन फतेह शाही जौन राजा रनी यहाँ के कौना बात के चिंता जे बा सतावत रहे, ई बताई। कि रात के नींदे ना लगे, कि उ चिंता के कारण रात में यहाँ सब के का लगे, नींद ना लागत रहे। तो राजमहल के सुख छिना गईल रहे वहां से, यही से वहां के नींद ना लागत रहे। आंसर का हो जाई कि राजमहल के सुख छिना गई रहे, यही से फतेह शाही के रात में चिंता सतावत रहे, वहां के नींद ना लागत रहे। यानी कि ऑप्शन बी जौन बा हमने के सही बा। चलिए अब देखिए ई जौन एगो प्रश्न हम अपने सबन के करा रहल बानी, काफी इम्पोर्टेंट बा, याद रखी बहुत ज्यादा इम्पोर्टेंट प्रश्न बा। कि चलिए हाँ, फतेह शाही के प्रथम क्रांतिकारी वीर काहे कहल गईल बा। फतेह शाही जो राजा रहे यहाँ के प्रथम क्रांतिकारी वीर, सबसे पहिल का आंदोलन करे वाला वीर, क्रांतिकारी वीर काहे कहल गईल बा, ई बताएं। देखी फतेह शाही 1757 में भइल जन क्रांति, यानी कि लोग के द्वारा जौन क्रांति भई रहे में अंग्रेजन से लोहा लिहले, यानी अंग्रेज सबसे जोरदार लड़ाई लड़ने यहाँ के फतेह शाही साहब। कब? तो 1757 में वहाँ सबसे लोहा लिहले, यानी कि जन क्रांति में जम के लड़ने। देखिए फतेह शाही फिरंगियन से लोहा लेवे वाला नायक रहले, यानी कि फतेह शाही उस समय जो अपन का बोला अंग्रेजन सबन बा ओकनी सन से लोहा लेवे वाला नायक रहनी के। तो फतेह शाही फिरंगियन सबसे खूब जोर से लड़नी उस समय में, ठीक बा। देखिए प्रथम क्रांतिकारी उ वीर फतेह शाही नृप रणधीर, ई के बोलले बानी तो जौन कवि बानी हमनी के कुलदीप नारायण झप्पर जी, उ फतेह शाही जो राजा बानी वहाँ के बारे में बोलले बानी कि प्रथम क्रांतिकारी उ वीर, यानी कि प्रथम क्रांतिकारी उ वीर होला जौन फतेह शाही नृप रणधीर, ठीक बा। तो हम अपने सबन से आशा करत बानी कि अपने सबन के ई समझ में आइल हुई आज के क्लास, ठीक बा। तो अगर अपने सबन के वीडियो अच्छा लगता तो लाइक जरूर करी। अपने सबन वीडियो देख लेत बानी लेकिन लाइक नहीं करा, ठीक बा ना। तो फिर हम अपने सबन से मिलत नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।